कुत्ता मर गया। लेकिन फिर भी किसे के दिमाग में नू ना आई कि भाई काला जादू होगा, टूना टोटका होगा, ऐसा कुछ होगा। ध्यान ना देते, कुत्ते नै जाकर भाई ताकते। दिन बीतता है दो तीन, लेकिन ईब जो इम्पैक्ट है ना सब तै बत्ती, वो उस बंदे पे आवे है, उस छोटे भाई पे जिसका रिश्ता पक्का होया है। इन the fact उसकी जो मेंटली हालत है ना, वो एक तरीके तै कहत रहे ना कि भाई मेंटल मरीज हो गया, साइकोसिस बढ़ गया, ऑब्सेशन बढ़न लाग रहा है, फोबिया होने लाग रहा है, कति बिहेवियर बिल्कुल कॉन्ट्राडिक्ट, बिल्कुल उल्टा हो गया पहले तै। वो अपने भाई तै लड़न लाग गया, वायलेंट होने लाग गया। कई बार उसके बड़े भाई ने के देख्या कि उसका भाई छोटा चुबारे के ऊपर चढ़ रहा है रात ने और बड़बड़ान लाग रहा है, नीचे रुक्के मारन लाग रहा है कि नलका बंद कर दो, नलका पोंछण लाग रहा है रात में, कुछ कहन लाग रहा है। और जो बंदा के भाई जो मतलब इतना सॉफ्ट हार्टेड था, उसका इबे मतलब बिहेवियर कत्ती उल्टा है। In the sense non veg वो खाना स्टार्ट कर दे है। मतलब इसा तो नहीं कहूँगा कि भाई पहला वो नॉन वेज ना खाया करता, खाली अंडे खाया करता, लेकिन चिकन विकन वो सौदा था, उस पर कोई लेना देना ना था। एक दिन भाई उसका जो बड़ा भाई है वो जाया ऊपर चुबारे में दिन में, और के देखा है कि उसके जो कमरा है छोटे भाई का, सामान नुए पड़ा है। वो बंदा जो कत्ती सारी चीज़ें चा कर रखा करे, दारू की, बियर की खाली बोतल पड़ी है, चिकन के पीसेस पड़े हैं, खा रखे हैं। और सब तै जो ब्रूटल चीज़ उसमें दिखे है वो कि भाई जिन कबूतरां ने उसका भाई डेली दाना गेरा करता, उनमें तै एक कबूतर चुबारे के ऊपर ही मरा पड़ा। उसके भाई के दिमाग में भी आओ भाई कि यो क्यों होण लाग रहा है। ये मतलब धीरे धीरे बिल्डअप होण लाग रहा है उनके दिमाग में किता ना किता कि भाई कुछ ना कुछ तो गड़बड़ है उनके घर में। लेकिन फिर भी इतना इत्ती ना हो लिया कि भाई वो किते पंडित धोरै जावें, स्याणे सप्पे धोरै जावें। लेकिन इसे बीच में क्या हुआ भाई, रिश्ता तो हो ही लिया था, ब्याह की तारीख आण लाग रही है नज़दीक, और कुल मिला के छोरे का जा है ब्याह हो, वो छोरी के लिए सारी चीज़ आराम तै निपटा है, कोई ज़्यादा दिक्कत नहीं होती। ब्याह के बाद मेन खेल होवे है शुरू। जो वो भाई है जिसका ब्याह होया है, उसके तकिए नीचे कदा नींबू पावे है। और एक दिन नुए उसकी भाभी फेर नुए झाड़ू मारण लाग रही है और घर के बाहर पड़ी हैं बेरीज। बेरीज मतलब जो मीठा टाइप हो गया मावा, उसका फोटो भी है पर्टिकुलर उस बंदे ने भेज रखा है, वे पावे। और ईब के है घर में बिल्डअप होण लाग रहा है किस चीज़ का, जिसमें कह रहा था घर क्लेश, वो सी। और जो उसके बड़े भाई की बहू है, उसकी भाभी, वा देखे है एक दिन, जो वा बहू आई है घर में नई, वा रोटियां में कुछ मिलाण लाग रही है। के मिलाण लाग रही है? राख टाइप सौदा, जैसे बबूत वगैरह होया करे ना, और उसने देखते वा उसने फेंक दे है। या चीज़ देखण के बाद उसकी भाभी के इब दिमाग में क्लिक होया है कि ये सारी चीज़ क्यों लाग रही है। वा जाकर भाई अपने पति ने बतावे है, लेकिन उसका पति का ऐसा सीन है कि इब भी उसके दिमाग में नू है कि यार, मतलब, सबने बेरा यार, दो बहू है घर में, नई आई है, थोड़ी बहुत जलन तो चल ए रहा है, तब वो इस चीज़ ने इतना ना बोलता, अपने माँ बाप ने ज़्यादा ना बताता। लेकिन धीरे धीरे इब के है भाई, जो उसका छोटा भाई है ना, छोटा भाई एक तरीके तै कहा जा, अपने भाई का दुश्मन हो लिया है। और दुश्मन भी किस चीज़ ने लेके? प्रॉपर्टी ने लेके। ब्याह ना होए ना महीना होया है, और इब वो अपने भाई के कान्या में बात घालण लाग गया कि भाई मन्ने इस प्रॉपर्टी में हिस्सा चाहिए अपनी में। वो भाई जो अपने भाई के आगे कदे ऊंची आवाज़ में ना बोल्या करता, वा इब उसते लड़े है। बड़ा भाई समझावे है कि भाई के करेगा तू प्रॉपर्टी का, के ना करेगा। उसका बड़ा भाई सोचा यार कि वो भाई जो मेरे तै आज ती ऊंचा ना बोल्या करता, वो इब हिस्सा मांगे है। खूब समझावे अपने भाई ने। वो तो मतलब इसा हो लिया जुकर दुश्मन है, हिस्सा चाहिए, हिस्सा चाहिए, हर हिस्सा ही चाहिए। इब घर में कत्ती क्लेश आला सी, डेली आपस में बहस होनी, ऊपर तली होण लाग गए, गाली बकण लाग गया अपने बड़े भाई ने, और बिहेवियर कत्ती मतलब दुश्मन आला। एक ही बात कि मन्ने प्रॉपर्टी में आधा हिस्सा चाहिए। इब उसके बड़े भाई के दिमाग में किता ना किता वे बात क्लिक करण लाग गई जो उसकी बहू बताया करे कि भाई न्यू न्यू मन्ने चीज़ दिखी है, नींबू पड़ा है, वो पड़ा है। इब उसके भाई ने लाग गया कि भाई कदे सही में काले जादू का तो खेल नहीं है। काला जादू किसने करवाया है, इसने लेकर वो इब भी श्योर कोनी हो सकता है। उसकी बहू ने वा देख लियो, उसकी जो नई बहू आई है छोटे भाई की, वा। लेकिन एक रात उसका यो शक भी कति पक्का हो जाए भाई। एक रात वो उठे है पानी पेशाब करन ती, के देखे है, जो उसके छोटे भाई की बहू है, दरवाजे के बाहर, जो मेन गेट है घर का, वो बाहर खड़ी है और हाथ में उसके जो होया करे भाई सामान, नींबू हो गया या फिर और कुछ होता है, कुछ था मतलब पोटली लाल रंग की, उसने देखी और कुछ करण लाग रही। लेकिन ज्यूकर ही उसका बड्डा भाई आवे है, उड़े थोड़ी सी दूर जाके, मतलब दो डंग चाल के नाला है, उसमें देखा है करके आके। वो उसते पूछे है, भाई बाहर के करे? लेकिन वा है जो उसके छोटे भाई की बहू, कोई जवाब ना देती, चुपचाप जाके ऊपर जाके उन्ने दरवाजा कर लिया बंद। ईब उसके भाई का नू हुआ है पक्का कि भाई कुछ ना कुछ गड़बड़ है, बेशक तो पढ़ा लिखा है, कुछ भी है, लेकिन जो उसके घर की सिचुएशन है ना, उसका कोई भी रीजनेबल एक्सप्लेनेशन उस धोरै है कोनी। किते ना किते ही इब उसका पक्का हो गया है या चीज़ देख आज की कि भाई खेल काले जादू का है। अगले दिन फैसला करे हैं और जानकारी में तो जो स्याणे सपटे या फिर तांत्रिक कुछ पंडित जो भी है भाई, उस धोरै जाके पूरी कहानी बता दी है। जो पंडित है वो नू कहा है कि भाई इसा कर, तू सब तै पहले तो मेथी अपने भाई का कोई सामान लिया, जो करता है उसका कपड़ा, बाल, कुछ भी जो यूज़ करता हो, वो भाई लेकर जा, अपने भाई का कोई लत्ता बुसट होगी, उसने देखते वो बता दे है कि के सीन होया है। और पंडित बतावे है जो सारा करया धरया है वो उस नई बहू का ही है और सारा खेल है प्रॉपर्टी का। पर्टिकुलर वो इतनी भी बता दे है पंडित उसने कि जो भाई तम रिश्ता पक्का करके अभी गए थे, उस दिन आए थे, जो गुट्ठी गाठी पहराई थी ना, वो गुट्ठी के ऊपर भी कुछ काला जादू कर रखा था। तो वो पहराई जाती है, जो उसके भाई का बिहेवियर है वो चेंज होने लग गया, उसने रात ने वो बांधन लग गया, उसने आवाज़ सुनने लगी। लेकिन ईब जो सीन है, उसका बड़ा भाई कह है कि भाई इसका इलाज क्या है? पंडित इलाज बतावे है, लेकिन कह है कि भाई ईब सही में काफ़ी देर हो ली, क्योंकि आधे तै बत्ती काम काले जादू ने कर दिया। गुट्ठी उसके हाथ में है, नींबू तम ने पा लिए ना, खून तीळा तम ने पा लिया, फिर भी वो इलाज बतावे है कि भाई ताबीज देवे है, भाई ने खवांती भभूत है, और मेन तरीका बतावे है कि भाई ने बालाजी ले जा। लेकिन भाई ऐसा हो ना पाता, क्योंकि जो वो छोटा भाई है पूरे तरीके तै उसके कब्जे में था, ना तो उसका दिया होड़ कुछ खाता, ना वो ताबीज पहनता। उसके भाई ने छक्का लगा लिया। अब मेहंदीपुर की तो बातें छोड़ दो। और लास्ट में भाई सिचुएशन इतनी वर्स्ट हो जाए है, प्रॉपर्टी के चक्कर में वो छोटा भाई उसकी गैल मार पिटाई ती करते हैं। और यो वो सीन था जिसके बाद जो बड़ा भाई है या फिर उसके घर के हैं कति टूट जा हैं। और जो वा चाहवै थी ना उसकी बहू, वो ये हुआ है, घर का हो जा बंटवारा, आधी प्रॉपर्टी छोटे के नाम, आधी बड्डे के नाम। और जो घर के हैं वे अपने बड्डे भाई के नाम रह हुए हैं अलग तै। कुल मिला के भाई, वा जो नई बहू आई, वा पाड़ लेगी छोटे भाई ने, घर का बंटवारा हो गया। और आज भी टिल डेट वो उसके काबू में है, ना वो अपने बाप तै, अपने भाई तै बोलता, ना कुछ लेना देना। और उसका भाई आज भी भाई उन गेला दुश्मना के ढाला बिहेव करे। तो भाई काला जादू, टूणा टोटका होवे है कि ना होता, मन्ने ना बेरा। लेकिन जब कोई चीज़ किसी परिवार गेला होवे है या फिर किसी आदमी गेला होवे है, जिसी इस परिवार गेला हुई, जिसका कोई साइंटिफिक या फिर रीजनेबल एक्सप्लेनेशन ना होती, तो उसके बाद इंसानी दिमाग में किता ना किता तो नू होवे कि भाई यो काले जादू का एक खेल है। या थी आज की मिडनाइट हरियाणवी की स्टोरी, जिसने बताई उसकी सस्ती। तम बताइयो तमने किसी लागी।